उस नौटंकी की तलाश में मुल्तान शहर पहुंच जाता है। कई दिन का थका हारा था, सामने बाग दिखाई दिया, मन में सोचण लाग गया कि थोड़ा आराम कर लूं। बागों के सामने जाकर रुक्का मारा। काफी देर के बाद में मालण आती दिखाई दी। के भाई कौन है? के मालण, मैं परदेसी आदमी हूं और रात भर तेरे बागों के अंदर गुजरान करना चाहता हूं। के ओ बाग जनाना, हुक्म नहीं सै माणस बेजाणी का, तू चला जा शहर में, घाटा कोन्या अन्न वस्त्र पाणी का। मालण, मैं परदेसी आदमी हूं, तेरे बागों के अंदर रात काटना चाहता हूं। के ओ भाई परदेसी, यो बाग जनाना है और मैं तन्ने ठहरा नहीं सकती। के मालण, किस बाग की बात करती है? के यो? के हाँ यो। के बावली मालण, तेरे बागों के अंदर इतने मर्दों का वास है जिनकी तूने कभी कल्पना भी नहीं की होगी। ओ भाई परदेसी, मेरी बीर की जात है, होश में आके तो मन लगाइए। न्यू कहण लाग्या कि ये तो हमंद नहीं बल्कि सच्चाई है। सुणियो पंडित जी ने इस रागणी के अंदर कितने मर्द गिणे, कदे एक आधा धोखे में न्यू बैठ्या हो कि घर में एकला ए मर्द था अर मैं तो आड़ै आ गया। म्हारे पाछे भी घर में बहुत से मर्दों का वास होता है। कैसे, क्या कहा, कौन कौन, गिणा दिया। न्यू बोल्या रै आए गए। डाटण की खातरी, ये ते हो सै ठोड़ी ठिकाणे। ओ तेरे बागां के मालणी, मन्नै पड़गे मर्द गिणाणे। न्यू कहण लाग गया, री मालण, तेरे बागों के मन्नै पड़गे मर्द गिणाणे। अरे भाई, कौन से मर्द? के जिस दरवाजे को तू रोक के खड़ी होगी, के बाग जनाना है, इसको छोड़ दे। भाई, इसमें के बीमारी आगी के किसे तै दिखा ले इसने, कोई जनाना कह देगा। मालण ने हाथ हटाए, फूल सिंह की नजर बागों में पड़ी, तो मर्दां की तो बाड़ लाग रही थी। पहली कली में कौन कौन गिणा दिए। हरी प्रथम ते प्रथम ते दरवाजा तेरा, प्रथम ते दरवाजा तेरा, दूजा लाग्या सैन बोर्ड। सोणी सूरत मोर बैठा, लेकै मेरवे की ओर। तेरे बाग में फिरती देखी थी, तेरा की कहीं जोड़। तेरे बाग में फिरती देखी थी, तेरा की कहीं जोड़। और सुंडे यो रे नेवड़े तेरे बाग के में पड़े हुए, फल फूल पत्ते तेरे बाग के में पड़े हुए, शामक और गोंदरा तेरे बाग के में खड़े हुए। शामक और गोंदरा तेरे बाग के देखो जनाने। जब बागों के अंदर नजर पड़ी, एक कली में 13 मर्द गिणा दिए। मालण ने दरवाजा छोड़्या, फूल सिंह ने प्रवेश कर दिया। प्रवेश करके देख्या बाग में, न्यू कहण लाग्या के मालणे, के हाँ भाई, के इतना सुथरा बाग, इतना हरा भरा क्यूकर? के भाई पाणी दे देती हूँ, पेड़ पौधे हैं, इसमें मेरा के है? के पाणी की चाहवै है? के बागों के अंदर कुआं लग्या होया है। न्यू बोल्या के बावळी मालण, बाग में कुआं भी है, पाणी भी है, फिर मेरे तै की एलर्जी है? दूसरी बात में कौन कौन गिणा दिया? अरे कुएं ने भी मर्द कहे, कुएं ने भी मर्द कहे। बाग में खुदाया हुया, डाली ऊपर उल्लू बैठा, रात्रि का आया हुया, तेरे बाग में बड़ ग्या मालण, बिपता का सताया हुया। तेरे बाग में बड़ ग्या मालण, बिपता का सताया हुया। और पाणी ने भी मर्द कहे, बाग में बहार रही, झांकी ऊपर रोशनदान, जां से हवा आ रही। इतने मर्द तेरे बाग में, मन्ने क्यों धमका रही? इतने मर्द तेरे बाग में, मन्ने क्यों धमका रही? और दरवाजे पे दो मर्द बेहूदी, दरवाजे पे दो मर्द बेहूदी। नारी चाहिए खड़कलवाणे, तेरे बागां के मालणे, ओ, बड़े मजेदार। ओ, आ गए डॉक्टर की खातिर, ओ, से जो ठिकाने, तेरे बागां के मालणे, ओ, बड़े मजेदार। तेरे बागां के मालणे, ओ, बड़े मजेदार। अरे ला, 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 ला। न्यू कहण लाग्या, अरी मालण, मैं न्यू ना कहूं था, और अरे मैं तो न्यू कहूं था, इतना बड़ा बाग है, कोई खरपतवार नहीं, जाड़ा तक नजर नहीं आया, इतनी साफ सफाई क्यूकर? फिर वो जाटां आळा सौदा दिखाया कूणे में ठा। न्यू बोली, भाई, शाम सवेरे ये कस्सी चलती है, ये फावड़ा चलता है, सब क्यां ने साफ कर दे। न्यू कहण लगा, मालण, इसने भी बाग में ले रही है? के हाँ। के बेवकूफ मालण, इस कस्सी के अंदर जो तूने यो बीटा फंसा रख्या है, इसने कोई जनाना कह देगा? मालण समझ जाती है कि परदेसी कोई छोटी चीज नहीं है। मजा आण लग गया उस परदेसी की बात में। न्यू कहण लागी, रे भाई, तू अपनी बात में क्या कहना चाहता है? तीसरी बात में क्या बता दिया? और बीटे ने मर्द कहे, बीटे ने भी। कशी में जड़ा रही, पंखे ने भी मार देते हैं, डोर से हिला रही, कड़े ने भी मार देते हैं, हाथ में घला रही। कड़े ने भी मार देते हैं, हाथ में घला रही। अरे तगड़ा यो री राग बाग, बाग का मुआना करे, फल फूल पत्ते खा के बाग का रिझाना कर। कबूतरां का जोड़ा तेरे मन का सिला ना करे। कबूतरां का जोड़ा तेरे मन का सिला ना। और सुणी आवाज पपैये की, सुणी आवाज पपैये की। तन्ने चाहिए बख्शिताए, तेरे बागां के मालणे, ओ, बड़े बड़े, ओ, आए गए दर्शन की खातर, ओ, से ठोठ ठिकाणे, तेरे बागां के मालणे, ओ, बड़े बड़े, तेरे बागां के मालणे, ओ, बड़े बड़े। न्यू बोले, रे भाई, तू क्यां ने रट ला रहा है मर्दां की? छोड़ इन सारी बातां ने, मर्दां ने, मर्दां ने। के होया मालणे? के मर्द हो तो के होया? के जानना चाहती है मर्दों की बात के? हाँ, के ये मर्द भी मर्दों से ही बढ़ते हैं। दो बीरां ने 1 महीने तक, 10 महीने तक धोरै सुवा लो, मर्द पैदा नहीं होगा। मर्द तो मर्दों से ही बनते हैं। एक बात और के मालणे, कि तेरे शरीर के अंदर भी इतने मर्दों का वास है जिनकी तूने कभी कल्पना भी नहीं की होगी। अरे भाई, मेरा तोहमत मत न लगावे, ये तोहमत नहीं बल्कि सच्चाई है मालण। सुणिए, पंडित जी ने शरीर के मर्द गिणाए, क्या कहते हैं? मर्दों से ही मर्द बड़े, मर्दों से ही मर्द बड़े। तू मर्दों की पहचान कर, बावली सी होरी मालण, मेरी तरफ ध्यान कर। कितने मर्द तेरे गात में, सुन मेरी तरफ कान कर। कितने मर्द तेरे गात में, मेरी तरफ ध्यान करे। अर गूठा गोडा और गट्टा, जिसे जात पैर धारा, नाक कान और सर, इनके बिन नहीं सरा। हाथ दांत और मुख, जिसे जात पेट भरा।